सद्गुरुनाथ महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। आओ, हरि भक्तन को हितकारी रे प्रभु, रखियो लाज हमारी। हरि भक्तन को हितकारी रे प्रभु, रखियो लाज हमारी। हरि भक्तन को हितकारी रे प्रभु, रखियो लाज हमारी। हरि भक्तन को हितकारी रे प्रभु, रखियो लाज हमारी। हरि भक्तन को हितकारी रे प्रभु, रखियो लाज हमारी। हरि भक्तन को हितकारी रे प्रभु, रखियो लाज हमारी। हरि भक्तन को हितकारी रे प्रभु, रखियो लाज हमारी। हरि भक्तन को हितकारी रे प्रभु, रखियो लाज हमारी। जब बहिरीनी, बाबा। जब बहिरीनी कबड्डी पकड़ी। बाबा। जब बहिरीनी कबड्डी पकड़ी, हाँ। तब ही मान मरोरी। तब ही मान मरोरी रे प्रभु, रखियो लाज हमारी। जब बहिरीनी, जब बहिरीनी कबड्डी पकड़ी, तब ही मान मरोरी, तब ही मान मरोरी रे प्रभु, रखियो लाज हमारी। संत केरे छ। वाह, वाह, वाह। हरि भक्तन को हितकारी रे प्रभु। रखियो लाज हमारी। प्रभु, हाँ। हमार लाज रखनेवाळो तू छी। वाह, वाह। हमार जीवन तरेवाळो तू छी। हाँ। तार सोई सदगती छेनी, तार सोई सदगती। जे जे दृष्टी दिसे। हाँ। संत के मेले तर। वाह, वाह। जे जे दृष्टी दिसे ते हरिरूप। हाँ। पुन्हा ध्यान जप त्यासी नाही। अरे वाह। वैकुंठ कैलासी तीर्थक्षेत्री देव। हाँ। तयावरी ठाव रिथा कोठे। वाह भाई वाह, वाह। आपण कत छा? हाँ। आपणेन काई अनुभव छ? हाँ। आपणेन काई बोलेर ताकद छ हमार? छेनी, छेनी। भक्त के, हाँ। हरि भक्तन को हितकारी रे प्रभु। रखियो लाज हमारी। हमार गत कस वेरी भाइयो। हाँ। एक बेरो वाह, वाह, वाह। आणि एक आटावाळो कबड्डी रमे। हाँ। दोई कबड्डी रमे। हाँ भाई। अब आटावाळो बेरे सामू कबड्डी घालतो गो? गो, चले गो। जय श्री राम। कबड्डी घालतो गो? हाँ, चले गो। आटावाळो बेरे सामू चले गो। बेरे सामू चलो गो। हाँ। बेरो वोन पकड़ लीधो। पकड़ लीधो आटावाळे। आटावाळे दम छूट गो। छूट गो। बेरेन समजरो कोनी। कोनी, आटारो कोनी न्यो। तब ही मान मरोरी। हाँ। मुंडी पकडन मरोरो बिचारो। गदड़ी बेटो रो तरी। वोन आटारो कोनी नी। वाह, वाह, वाह। ऊ केरो भा मार दम छूट गो, मन छोड़ दे नी। हाँ, पण आटारो कोनी नी। आटारो कोनी, ऊ छोड़रो कोनी। हाँ। तब ही मान मरोरी। वाह, वाह, वाह। तब ही मान मरोरी रे प्रभु। हाँ, रखियो लाज हमारी। प्रभु, हाँ, हाँ। वस गत हमार वेरी छ रे। वाह, वाह। आणि एर माईती बाहेर काढावो। हाँ। तारे सोई कोई छेनी, तारे सोई कोई। हरि भक्तन को हितकारी रे प्रभु, रखियो लाज हमारी। हरि भक्तन को हितकारी रे प्रभु, रखियो लाज हमारी। मैं ये गरीब, मैं ये गरीब, तुम करुणा सागर। वाह भाई बोल। हम ये गरीब, तुम करुणा सागर। दुष्ट करते बळजोरी। वाह भाई बोल। दुष्ट करते बळजोरी। गरीब, तुम करुणा सागर। हम ये गरीब, तुम करुणा सागर। दुष्ट करते बळजोरी। दुष्ट करते बळजोरी रे प्रभु, रखियो लाज हमारी। मीरा के प्रभु, मीरा के प्रभु, मीरा के प्रभु, गिरधर नागर, तुम पिता मैं छोरी। तुम पिता मैं छोरी रे प्रभु, रखियो लाज हमारी। मीरा के प्रभु गिरधर नागर, मीरा के प्रभु गिरधर नागर, तुम पिता मैं छोरी, तुम पिता मैं छोरी रे प्रभु, रखियो लाज हमारी। प्यारे भाइयो, संत के, मैं ये गरीब, तुम करुणा सागर। वाह, वाह, वाह। दुष्ट करत है बळजोरी। हाँ। दुष्ट करत है बळजोरी रे प्रभु। रखियो लाज हमारी। प्रभु, हाँ। तार सोई हमार लाज रखड़ेवाळो कोई छेनी जगेर माई। तार सोई वाली छेनी, तार सोई वाली। हनु मीराबाई की, मीरा के प्रभु गिरधर नागर। अरे भाई वाह, वाह। तुम पिता मैं छोरी। वाह, वाह, वाह। हे प्रभु, हाँ। तू हमारो माय बाप छी। छी। तार सोई हमारो सदगती छेनी, सदगती। छेनी करतानी। हाँ। फक्त मनक्यान आधार छेनी करून भगवान नाम गायचं। जरूर। आणि वोर सोई भजन वेनी, भजन। नको, संत के मेले तो, भजन करणे अमंगळवाणी। वाह, वाह, वाह। नरका जाणे चुके ना। हा, बडी। आता मुकाबला फिकाबला हे मेलेच का? हा, वा। हा, गळ्या मेलेच मारा। बाई माटी। स्टार्ट आते तीच। हा। आते तीच काय? हा। ये, ये, मोडा, मोडा। तम काय बापू, आप तम घणे आगे आगे मन क्या सो? हा, बडी। अब कुछ जगेर माई भजन कमी हेगे अब। हा, वा। मुकाबला ज्यादा है। मुकाबला। वाह, वाह। ते लाईट इकडे कर ना। जगेर माई भजनेरो ज्ञान, भजनेरो ज्ञान ही काई रो कोनी काका। हा, हा। वेगळो भजन वेगळो, वेगळो भजन। वेगळो। करतानी सेवादास महाराजांनी वंदन करा। वा, वा, वा। आणि कार्यक्रम सुरुवात करा। हा। आजो, आजो भाया बोलाती, आजो रे भाया। राजू महाराज, रेवाळो राजेगाव, ये भाऊसमती 21 रुपया पारितोषिक, धन्यवाद। संजू राठोड, रेवाळो आते रेतानी उभो सुद्धा 21 रुपया पारितोषिक आव। आजी काही? राजू राठोड, रेवाळो राजेगाव तांडा, वो भाऊसमती सुद्धा 21 रुपया पारितोषिक, धन्यवाद, धन्यवाद। तारे सामोरे भाया कई दुखिया। चरणी वास करे आदिमाया चेतन शक्ति। हा। जगतगुरु सेवादास महाराज, वाह, वाह। सामकेरी माता, जेतालाल महाराज, हा। हमारो ईश्वर सिंह बापू। हा। अन तम बेठे हुए माता पिता, वाह। सेन वंदन करतानी, हा। कार्यक्रमेन सुरुवात करू छू। हा, वंदन। भाया तो न मांगू रे वरदान। ए तो न मांगू रे वरदान। रे ए मोतीबाळा, तोन एक दान मागाचा। वा, वा, वा। अन तार पगे कन रे, तार पगे कन। ए प्रभु, तार सोय हमेन सदगती छेनी, सदगती। वैकुंठासी आम्हा नाथे भाऊ हरी। वासुदेव पंढरी ज्ञानी सर्व काळे। तोन दाता दाना करिया ध्यान। रे रे रे। वैकुंठेन माझा माझा बेलहारी। बसे बसे गेले मारी कुंभारे ना तारी। तोन दाता दाना करिया ध्यान रे देश। प्यारे भाइयो, नामदेव महाराज अभंगेर माई क्यो। वा, वा। अन सेवा भाया प्रेम मगारो छू। हा। नामदेव महाराज हेनु क्यो। काई को? मार्ग दावणी गेले आधी, हा। दयानिधी संत ते। वा, वा। संत जुजू मार्ग दकाळ मेले। हा। एकेरे कौतुक केले भाऊ। हा, बरोबर छे। नामदेव महाराज जर कीर्तन किदो, हा। तो ज्ञानेश्वर महाराजेर वर्णन कर। वा, वा। वा, वा, वा। भारी भजन किदो। हा। भारी कीर्तन किदो। शाबास। ज्ञानोबा माऊली वर्णन कर। हा। आणि ज्ञानोबा माऊली जर भजन किदो, तो तुकाराम महाराजेर वर्णन कर। वा, वा। हम भी हनुच करेन चाहू भाऊ। हमारो भरत महाराज आबाद। हा। शुद्ध एकदम दया प्रेमेती भजन गायो। वा, वा, मस्त। धन्यवाद, धन्यवाद। हनु, हा। भजन रूपरेषा हनु रच। हा, वा। पण नामदेव महाराज वणत क्यो? हा, को। भाया तो न मांगू रे वरदान। ए तो न मांगू रे वरदान। वैकुंठेन मना मना बेलहारी। बसे बसे गेले माई कुंभारे भिकारी। तारो राधा दाना करिया ध्यान रे बेटे। नामदेव महाराज क्यो, वा। वैकुंठाची आम्हा नको धाडू हरी, हा। वाचू दे पंढरी सर्व काळ। हा। हम तो कुणसी थ्रेप कोनी बेसरेचा। हावनी, हावनी। आणि माऊली क्यो, हा। थ्रेप रो, वा। कती कती रो। हाव। पण थ्रेप जायचा, थ्रेप। जायचा। हा। वा। काईच कलागो वैकुंठेर मैदान देखे आये हम कलागो। हावनी, हावनी। नामदेव महाराज करो छ। हा। वैकुंठाशी आम्हा नको धाडू हरी। वा, वा। वाचू दे पंढरी सरोकार। अरे भाई वा, वा। काईच ऊपर कलागो। काईच। न जेवण मळ, न काही न चपाती मळ, काहीच मळे। न भाजी मळ, हा, हा। न बाटी मळ। वा। दारू फिरू तो ऊपर काहीच मळेनी। काही छेनी, काही छेनी, जे छ तो भेटच। न भजन हो ऊपर। काही व, काही न व। पण नामदेव महाराज क्यो, हा। महाराज, ऊ काही छेनी कलागो। वा भाई वा। हमने मृत्यु लोके मेल। हा, हा। हमने भजन कळ, वा। हमने भजन सांभळेन मळ, हा, हमने कीर्तन सांभळेन मळ, हा। ही सारी बात वा। मृत्यू लोकुम छ। वा, वा। पण स्वर्गेम छेनी, स्वर्गेर माई ऊपरेर लोक हेट भडकन कीर्तन सांभळरे छ, भजन कररे छ। हा। तू काही लोक ऊंचो जारे छ। ऊंचो काही मळेनी। कारण वैकुंठाशी आम्हा नको धाडू हरी, वा, वा। वाचू दे पंढरी सरोकार। हा, बेल वाजगो एवढी तिकट 2 मिनिट रे। हे गो। हा, 2 मिनिट बाकी रे। काही क्यो? एकच कडवा? एक गो, हा। एकच। हे गो नी? काही क्यो नामदेव महाराज? हा। वैकुंठी जाऊनी काय बघावे? उगेची बसावे ज्ञानी बोध रूप। चारित्र्याची फेर रे गामोगाम, रे देशात रे, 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 वैकुंठी जाऊनी ज्ञानी काय बघावे? उगेची बसावे ज्ञानी बोध रूप। तारी कृपा रे रे भगवान। वैकुंठी जाऊनी काय बा करावे? वा, वा। उगेची बसावे मौन रूप भगवान। हा। अरे वैकुंठे मेलीची कला काही करेवाळा बा मारो। हा। रामेश्वर बापू चलो गो, काही काम होत? श्रीराम बापू जान बेसरोज काम होत, काहीच होत। हा। वैकुंठी जाऊनी काय बा करावे? हा। उगेची बसावे मौन रूप। वा, वा। नामा मने मज येथेची ठेवी। हा। आणि सदा वाचू देई चरणावरी। शाबास। सदा तमारी चरणेर भेटतो कोणू, वा। तमारी मूर्ती हमार डोळान दखो कोणू। हा। हीच हमार विनंती। वेगी सेवा। आता थांबूचू, हमार खूप काही महाराज जमेले छ। आणि मग आता ती ले जाऊन ओवडीन ओवडी पटकूचू। हा, हो। ओवडी काही छेनी। हा, हा। आताच तसं खेळ। वा, वा। एवढती ईश्वरसिंग बापू। हा, वा। आणि ओवडती रामराव बापू। हा। दोईर माई तम छो। वा, वा। तर तमारे कंस खदान। हा, खदान।